देखें हम कहाँ है नायका बच में विजेंद्र गिरी है। हाँ जी विजेंद्र गिरी पुरानिया हो गए तो भगवती सोचली नु हाँ कि अब भोजपुरी रोए लगी। एगो गरीब कुल में हमरा के जन्म मैया दे देली। हाँ जी ठीक बा त तू हाथी हो नु तू हाथी बारू। हाँ तो हम तहरा खातिर चिउटी बानी बानी आ तू हाथी बारू हाँ तो हम तहरा खातिर ऊंट बानी। आहा गलती ना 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 भैंसा क्या भैंसी के दे सुमरन के भावा तनी तबला पर उठा दे है कहे के भावा का कि अरे माई रावण सुमीरन कौन माई दुर्गा माई। हाँ लेकिन दुर्गा माई से पहले वो माई के बोला के बाकी जोन एगो बेटा के हाँ जनले ना रहे कि ट्रेन पर चढ़ी के प्लेन पर चढ़ी या सब पर चढ़वा दिलक अधिकारी के समान दिवा के। हाँ तो बाहरे माई अरे कि कभी तेरा दामन अरे न छोड़ेंगे हम भौजाई के मतलब है कि देवर पानी मांगे भौजी बोतले लेके चले जाए दे मांगे कोखे बना रहे ये प्यार चाहे जेरा और हाथ में धइले होखे न वो बना रहे। एगो मलाबा आ हतना पंच के गलाबा माई बहन बेटी के चरण में ही माला जात बा अगर जीवन के गला में जात बा ई बारी बारी सरवा लोग स्वीकार करब। और वो यूपी से चल के आइल बानी रौरो यूपी से है ना ध्यान दी। अरे भौजी तेरा ध्यान किधर है तोर देवर पतर का इधर है। मन करत बा कि तहरा गला में माला डाल दी लेकिन तहरा गला में माला डाल दे तो लोग देवर भौजाई ना समझी लोग के मतारिये बेटा हवन तो ले लिए गो रउआ। अरे भाई भौजाई मतलब मतारिये के नु कहल गइल बा। हाँ जी दांत काहे चियारा तर ई यूपी न खई बिहार है। बिहार में होशियार से रह ओने जोगी जी के राज है तो लालू जी के राज है। ले लो माला भौजी हे हो माई राउर सुमीरन ए माई अरे कि माई राउर सुमीरन अरे करत बानी माई राउर सुमीरन करत बानी हम मुन्ना बाबू के सजन से 201 रुपया का पुरस्कार है। इनका जाना तनी का हो गइल बा इनका अधंगिया के बीमारी हो गइल बा। एक तरफा मारा तरी खाली हेंग दो तरफा मारो बैरिंग के साफ करवाई सर्विस करवाई कोनो बढ़िया हड्डी के माने हड्डी के डॉक्टर नु देखी एक लगिए हो गइल बा कहीं नस रौड़ जाम भइल बा। हे अमाई राउर सुमीरन अरे करत बानी अमाई राउर सुमीरन करत बानी हम अरे साउंड वाला भैया तो निका अरे साउंड के बढ़ा दो साउंड वाला भैया तो निका साउंड के उठा दो
राउर सुमिरन देखी हम कहाँ है नायका बच में विजेंद्र गिरी है। हाँ जी। विजेंद्र गिरी पुरनिया हो गए तो भगवती सोचली नु हाँ। कि अब भोजपुरी रोए लगी। एगो गरीब कुल में हमरा के जन्म मैया दे देली। हाँ जी। ठीक बा त तू हाथी हो नु तू हाथी बारू। हाँ तो हम तहरा खातिर चिउटी बानी बानी। आ तू हाथी बारू हाँ। तो हम तहरा खातिर ऊंट बानी। आहा। गलती ना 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 ना। भैंसा क्या भैंसी के कोनो बजना उसने नु गावे के चाहिए। हाँ। सबसे बेवकूफ अगर भारत में बिहार में कोई बा हाँ। तो आज के जनता लोग हो गइल बा। आहा। रेडियो देत बानी, हाँ जी। साउंड देत बानी, स्टेज देत बानी, हाँ। भोजन देत बानी, मला देत बानी। हाँ जी। आ द्वार पर सुमरन के बाद माई बहन बेटी इनका बहन के गरियन तो टिकोले बारी कब की एकरा गुरुजी कमलवासे कुंवर के गरियावे। तो हम गुजारिश करब भोजपुरी के जनता लोग से भी चाचा जी हाँ जी। कि निमन जे ब्यास गावे ओकरा के बढ़िया से लोग विदाई करे। हाँ। आ जवन बाउर गावस ओकरा के कुछो मत करे। हाँ। एगो बढ़िया जूता ले आई, हाँ। बढ़िया जूता एगो पैना आ कुटुआ मरचाई चाचा ओकरा आंख में झोंक दी कहीं के ब्याह जीरा और विदाई हो गई घरे चल। अब पसनाइल मोजे ने हमार भाषा भोजपुरी के अरे हमरा में तनी कम बोली हो। हमार भाषा भोजपुरी के सत्यानाश हो गईले। अब पहले के लौंडा ए घड़िया के ब्यास हो गईले। पहले के मेहरारू लोग साइकिल पर चढ़त लखत बड़की माई ना ना। अरे बाप रे बाप भैया जीवानी खानदान के नाम डूब जाई। गलती कहता नहीं। आमा जी नहीं खैली अभी मत खाई ना तो भगवान ओरी से दोष लगे। ये घड़िया के मेहरारू छठ करत तारी सब आ मरद के कहते तारी सब कि सुनी ना रउआ खाए के बनाई। अब बुझी कि ओने से पारन को औरक देख के आवत तारी लोग 3 छिपा घींच ले तारी लोग आ मर्दा छिपा चाट के पेट भर ले। तो काहे हो तो पहले माई खात रहे बाबू के जूठा आई अब बाबू लोग खात बा माई के जूठा। गलती ये जीवतिया कोइले रहली हो। ये जीवतिया कोइले रहली हो। अब कि जीवतिया कोइले रहलू हनु भर हम हमर मौगी कान तो गोराई खइला। अरे जा भोर पड़ा गइलू ए जी अने से भेलदी के भाई बगले में हरेंद्र माझी मछरी मरले लन गड़ई इनके पोखरा वाला गड़ई तो मांगुर कतना खा के बांगुर असो गइल। इहां तकले इनके मन बढ़ावल बाटे जतना ब्यास महिला में कोई है भाई है हाला मत करो। महिला में ब्यास लोग बड़का बाबू ना रहलस तो यूपी से एगो कबर के अइली दुगो लगावे खातिर प्रथम ही महिला है। हम लालू का कभी तरह के लेके जाए मैं तहरा के पहले पुरस्कृत करवाएम तो पुरस्कृत होके वाला काम कैले बारू। लेकिन ई तो बेचारी गावे लगली। इनकर 3-4 गो भाई बने सानहरा लंगड़ा इनका पीछे पड़ गए सब। इनकर बहन बेटा बारे अभिषेक तिवारी। अब भाई देखी ना एगो नचनिया है के कौन पांडे बिया उहो दुगो लगावत बाटे कौन तिवारी से उहो दुगो लगावे लागल। आ काले होके उहो गौवा में नाचे गए रहे। एगो कौन उषा उड़ान बा आए उहो लागल दुगोला तू के कर चेलिन है रे तो हम मौसी के चेलिन हई। तेहनी के बियाह कहां होई तो पाकिस्तान में। हिंदुस्तान में तब ओकनी के बियाह ना होई। ए बाबूआ किसे समहे समय ये देखा दो तरफा चला था भौजी से समहे समय तो हर गुनवा गावेले अभी रबा बजा के मारो दे दौड़े के उल्टा नाम जपे जग जाना वाल्मीकि भय ब्रह्म समाना। एगो नारी के चीर घिंचले रहे दुशासन तो भगवान जदुवंशी कुल के देवता नारी बीचे सारी है कि सारी बीचे नारी जाके सारी बढ़ौले रहनी। अभी हमने के गीत में राजनीति में बड़का बाबू गिरावट आ गलो। पहले महेंद्र मिश्र के गीत गवाए, भिखारी ठाकुर के गीत गवाए। हमारे नाना पद्म श्री भिखारी ठाकुर के आखिरी कलाकार रहनी जकर हम नाती मंच पर गावत तनी राष्ट्रपति से पुरस्कार भइले। कौना बात पर भोजपुरी के उ लोग आवाज उठौलक। रामचंद्र बाबू शोभेपुर पंचायत के सौजन से हजारों हजार पुरस्कार दिले बानी। नमस्कार बा। अब विचार करी तनी हई बात पर सोची। आज एगो महिला के अगर इज्जत ना दी
वो केहू के बेटिए बहन है। एगो महिला के इज्जत ना दी तो के दी? पवन सिंह, रुक जाइए जाओ तनी। पवन सिंह जी के रुपया के नमस्कार बा, पैसा उनका के देम लोग। हमार बात सुनी, ऐसा मन सोचे कि वो मेहरारू है तो हम उनका से हार जाए। एगो चीज में हार जाए, रिश्ता में हार जाए हम इनका से। देखो हंसा मत, तू हंसा तारू तो हमरा मैदान लग जाए। पवन सिंह के संपत्ति के कमी बा बड़का बाबू ना, खेसारी लाल के संपत्ति के कमी बा ना, लेकिन पवन सिंह से खेसारी लाल अगर आगे है तो एगो जादो के बेटी के बाह पकड़ ले बारन, ओकरा जोड़े अपन जीवन निमाहता खेसारी लाल। आ पवन सिंह पटना में घर बा, आरा में घर बा। एगो मेहरारू मर गए, एगो को लड़का जन्मा के छोड़ देले, आ एगो औरत रो रही है, कोई भोजपुरी का कलाकार नहीं बोल रहा है, उसका पिलुआ पड़ेगा। हम कहते हैं कि ज्योति सिंह को अगर पवन भैया को रखना चाहिए, उहो केहू के बेटी है। अब वही में एगो है अनुपमा आके बोला था इनके मौसेरी बहन भी पवन भैया बहुत अच्छा है, पवन भैया बहुत अच्छा है। अच्छा ओकरा से बियाह के करी अनुपमा से, वो तो बीकुआ कौन है ने के जहानाबाद के, ओकरा से पहले मेडिकल होखी, उ सफाई दी ज्योति सिंह के। पवन सिंह का पारिवारिक बात है, आप लोग समर्थन कीजिए कि अपने परिवार को रखे, क्योंकि वो भी किसी का बेटी है, वो भी किसी का बहन है। लड़का कहले बा अरे से राउर गुण गावेले बीरा बाबा जाके नारा में रौदे के अरे से सरे अरे से सरे अरे रे अरे मैया ये मैया, अरे ये मैया ए भाऊ। भाऊजी गे भाऊजी गे, अरे भाऊजी गे, अरे भाऊजी गे भाऊजी। ए माई और अभी हमार बाटे मर्जी तोहार है, माई राव